ए रे लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या हो, और जैल सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या हो, लाहौर जिले में। जय हिंद, जय जवान। जय हिंद, जय किसान। ए, हिलेगा नहीं। हाँ? कौन है यहाँ पे? बाहर निकल। ले भाई, आते ए जवान ने पोजीशन ले ली। अरे, अरे मैं सूं, मैं। यहाँ मैं मैं नहीं चलता, देश की सुरक्षा का सवाल सै। मैं दूसरी बार वार्निंग दे रहा सूं, हाथ ऊपर करके खड़ा हो जा, ना तो मैं गोली चला दूंगा। लिकड़े सै के करूं शूट। अरे मारेगा के? मैं सूं रणदू, मैं। रणदू किसे बोलता है? सूबेदार रंधावा बोल। हाँ? तेरे को डिसिप्लिन का नहीं बेरा। अटेंशन! हाथ ऊपर! अरे भाई रंधावा, क्यों साबत गाम ने पाछा दिखावे सै? तुम साला रंडवा लोग बहुत ज्यादा बोलता है। पीछे मुड़, जल्दी भाग। सूबेदार साहब, पजामा ठा के भाजणा सै, न्यू के न्यू भाजणा सै? पजामा ऊपर, रंडवा भाग। भाग। हम देश की रक्षा करते हैं और ये रंडवा लोग गंदगी फैलाता है। और साला अपने साथ आदमी का मॉडल लेके भी घूमता है, नॉनसेंस किते का। सूबेदार मेजर रणधावा उर्फ रणदू, सावधान, गले मिल। न्यू नहीं भाई, छाती के लाग जा जब कालजा सा सीळा होगा। और धर्मे भाई, सब खुशहाल सै ना? क्यां की कमी तो ना सै? कोई कमी ना सै भाई रणदू। बॉर्डर पे जवान अर खेत में किसान दोनों बेहाल सैं, अर फिर भी सब कुछ खुशहाल सै। फिर ये नेता लोग क्या करता है? नेता तो भाई अपणे आप ने खुशहाल करण में लाग रहे सैं, उनने के मतलब जनता ते? धर्मे भाई, समस्या बड्डी होती जा रही सै। भाई, जाति, समुदाय और धर्मों में बंट के झगड़ता होया मेरा देश, अर फिर भी हम छाती ठोक के कह दे सैं, मेरा दिल सै हिंदुस्तानी। पर रणदू भाई, मेरे एक बात समझ में कोन्या आई। हम इस हिंदुस्तानी दिल की बड़ाई करें सैं अक बुराई करें सैं? ट्रकां के पाछे भी लिख्या ओड़ होया करे, 100 में तै 99 बेईमान, फिर भी मेरा देश महान। जब ताईं देश में एक भी बेईमान रह जाएगा, मेरा देश महान क्यूकर हो जाएगा? धर्मे भाई, मैं जब भी छुट्टी आऊं सूं ना, अर देश का माहौल देखूं सूं, मेरा भीतरला रो पड़े सै। इसी के बात होगी जवान? धर्मे भाई, जब हम फौज में हों सां ना, ना म्हारी कोई जाति होती, ना कोई धर्म होता। म्हारी सबकी जाति और धर्म सिर्फ एक हो सै, वो फौजी, जो अपने देश की और अपनी धरती माता की रक्षा करणा। और आड़े कोई धर्म के नाम पे सेना बना रहा सै, कोई जात के नाम पे सेना बना रहा सै कि भई हम तमने बचावांगे। जे ये देश ने बचा रहे सैं, तो हम सीमा पे खड़े होके साला किसको बचा रहे हैं? भाई, ये बचा ना रहे, देश ने बीमार करण लाग रहे सैं, भाईचारे ने खराब करण लाग रहे सैं। इनने न्यू नहीं बेरा, वो दिन दूर नहीं सै, जब किसे का बाप, किसे की माँ, किसे की बेटी और किसे का बच्चा नौकरी अर स्कूल खातर घर तै चले जांगे ना, तो बेरा नहीं होगा के वे सही सलामत घरां पहुंचेंगे कि ना। जै भाईचारे की पहल ना करी ना, तो या बीमारी भस्मासुर का रूप ले लेगी। बड़े भाई, या ए तो प्रॉब्लम सै, हम देश की सीमा पर खड़े होकर रक्षा करां के भीतर का माहौल संभालां। किते देश में बाढ़, आंधी, तूफान आ जा, तो हम देश के लोगां की सेवा करां सां, अर किते दंगा फसाद अर कुछ बात हो जा, जब म्हारे अपणे म्हारे पत्थर मारे सैं। और ये नेता लोग हेलीकॉप्टर में घूम के अपना बड़ा सा फोटो अखबार में छपवा देते हैं कि हमने प्राकृतिक आपदा का निरीक्षण कर लिया है। निरीक्षण और सुरक्षा में बहुत अंतर हो सै। बड़े भाई, एक बम के खुड़के में इनकी पाट जाएगी। अच्छा, एक बात बता, ये सारी जिम्मेदारी फौजियां की सै के? आप जिसे भाइयां का भी कोई फर्ज बनता होगा। मेजर साहब, तू ठीक कह सै, अर मैं भी अपणे सारे भाइयां तै हाथ जोड़ के एक विनती करूं सूं के हम सारे भाई जाति धर्म नै भूल के भाईचारे तै रहेंगे, तो हमनै इसी जाति विरोधी सेनाओं की जरूरत कोन्या पड़े। भेद जाति के मिटाकर हिंद सारा एक हो, नीयत हमारी नेक हो और उम्मीद हमारी एक हो। और रही बात बाहरी दुश्मनां की, उननै तो म्हारे ये रियल हीरो ही निमटा देंगे। और क्या भाई, हम साला सबको पधार देगा। भाई, पधारणे कोन्या, सुधारणे सैं। एक डला मारूंगा, मछली भाज भाज पेड़ां पे चढ़ जाएंगी। मेरे सपना की राणी कद आवेगी तू, मेरी होरी रे रे माटी कद आवेगी तू, आजा, आजा। अरे जो कौन आजा? What? सारा काम मेरे पे कराए जा सैं। ना तो मन्नै धर्मेंद्र धोरै लेगे अर ना मन्नै उसकी फिल्म दिखाण लेगे। इब ढाला चस्के जा रही थी, जणु उसकी माँ का ब्याह हो। हाँ, तेरी तो बुआ लागे सै। अर मैं जा रही थी तेरे बाबू की बारात में। सैड़ सैड़ लीप ले, चार दिन के बाहर चली गई, सारे घर का ऊट मटीला कर राख्या सै। ले, मैं कोन्या लीपता। दे मेरा कुर्ता पजामा, मैं तो अपणे घरां जाके नहा लूंगा। तू जाके दिखा, जै ना गोड्यां तले ले लूं तो। चमासा उतरे पाछै जाण दूंगी। देख्या है ना, तू आया अपणी मर्जी तै था अर जागा मेरी मर्जी तै, समझा? जांगा घरां। आड़ै चौपाड़ में बैठ्या सै। ए रामो, के रोला मचा रे सो? ए बे, के बताऊं, आजा। यो गळ्या ओड़ खद्दर ए ना जीण दे रह्या। देख ले मांगे की बहू, किसे नै साच्ची ए कही सै, बाहण के भाई कुत्ता अर सुसराड़ में घर जमाई कुत्ता। मेरे गेल्या तो वो हाल हो रह्या सै। फेर तू के आड़ै अंडे सेण आया करै? सीधा कोथली दिया कर, टप जाया कर। अर छह बै कह ली तेरे तै, तेरी बेबे लागू सूं। मांगे की बहू, मांगे की बहू। सुल्या नहीं बोल सकता, चून के कट्टे। अर चून तै याद आया, चून का भरया पीपा छोड़ के गई थी, ऊकी तली दिखा राखी सै, एकले नै खा लिया इतणा। ए माँ, इस तै न्यू तै बूझ, घर में और कौन बाड़ राख्या था? सारे गुदड़े उधड़ के गेर राखे सै। ए, इन्नै के बूझो सो? मैं बताऊं, थारे पाछे तै धीरे नै बाड़ रह्या था। ओए दुश्मन, इब साबत घर धोणा पड़ेगा। अर तेरी हिम्मत क्यूकर होगी, तन्नै घर में रांडा बाड़ दिया? हाँ, मेरे तै तन्नै दो दो ल्या रखी सै, मैं के रांडा सूं? घणा मत बोले। माँ, उन गूदड़ां में तै मरे ओड़ मूस्यां जिसी बांस मारे सै। ए जीजी, इब तै वे तमनै फेंकणे पड़ेंगे। हाँ, ऊके बड़े पीहू हो रहे सै। डट जा, पीहू तो तेरे झाड़ूंगी। किससे पूछ के सवाया था वो आड़े? फिर मैं के करता, रामफल हार के कुवाड़ बंद थे। अर मैं घर में एकला था, मन्नै डर लाग्या था। अर सुणे अंगूरी, मेरी घणी शिकायत मत लावै। अर इसी सै तो तू अपणै सुआ लेती। मैं मारूं उसकै जूत, म्हारै बड़ ज्या। ए माँ, एक तो मेरा मामा उल्टे काम करे अर ऊपर तै कितना बाजण लाग रह्या। सैड़ सैड़ लीप ले, ना तो इब बाजणा बंद कर द्यूं सूं तेरा। ओ मामा, इन गूदड़ां नै भीतर तै ठाके ऊपर घाम में गेर आइए। ए पीपणी, थारे गूदड़े ना बिछाए, मन्नै ऊ तो वो गदेला दिया था जो तम फुल्ले के तले गेरा करो। चोखा, तन्ने ऊक आगे तेला गेर दिया, ना तो मेरी कोणियां तले आवे। ए अंगूरी, तू क्यूँ खड़ी खड़ी म्हारे स्वाद ले री सै? जा ना अपणे घरां, हांडे कटोरी ठाए। मांगे ना हम तेरे घरआले का, मांगती हांडे तू। चुपचाप अपणी लिपा पोती कर ले, तगारिया से। ए बेरामो, एक कटोरी चीनी लेण आई सूं, खत्म हो री सै। बाळकां का ताऊ आ लेगा जब मंगवाऊंगी। ए पीपणी, बेटा एक बै चीनी का डब्बा ठा के ल्याइए। अर देख भाई, हिसाब किताब में किसे की माँ की पीळी नी। अर हिसाब तो बाप बेटे का भी होया करे। भाई, पर्ची बणा के दिया कर, सीधे पैसे बता दे सै। ठीक सै तै पर्ची भी बणा दूंगा, अठन्नी का सिक्का जुड़ेगा, स्याही भी खर्च होवे सै। लागे सै तू खाल के बाल पाड़ के छोड़ेगा। अरे थारे खाते संभालण के चक्कर में मेरा ग्राउंड खाली हो लिया, गांव वाले इसका भुगतान कर देंगे। उजाड़ दिया तेरा बाग। बिघन सिंह, तू सै तै निकम्मा ए माणस। अरे ओ जिनोड़े, मन्ने न्यू बता, तेरी अक्ल बड़ी अक थारी भैंस? माणस दोए प्रकार के होया करे, एक ते शरीफ अर एक निकम्मा। शरीफ तो तेरे आगे बैठ्या सै, अर निकम्मा वो पीछे मुड़ के देख। ओ तेरी के, यो तै जोड़्यां ने देख, कै तो गांठ मारता हांडे जा सै अर कै खोलता हांडे जा सै। अरे ओ टोपी आले, मेरी चुगली कर रह्या सै के? मैं के लुगाई सूं जो तेरी चुगली करूंगा? मर्द माणसां आली बात करणी आवे ना तन्ने। लुगाइयां में बैठ बैठ चुगली करण की आदत तो तेरी होरी सै पायलट, जो ढाण देखे जहाज उड़ाण के चक्कर में रह सै। अरे यो पंजी सा कौन सै? यो मेरा खलासी सै। घणा मत ना बोले, मैं खड़ा खड़ा पंचर बैठा दिया करूं। चला जा, ना तो धोती में लको लूंगा, हांडेगा छोटे भाई गेली खेलता। ना रे, ये बेचारे किसने के कहे सैं? बिचारे सैं तो अपणे घरां बांध ले ना। लाला जी, कर दूंगा। अरे जा ना, अपणे राह लाग, हांडे लुगाइयां के टोक लामता। अरे तेरी सेठानी कद मेरे पां तले का रेत ठा लेगी? अरे सुन रे, इस बात पे मेरा खून गर्म हो जाएगा। अरे मेरी सेठानी का जिक्रा भी मत कर दिए। तन्ने तो मैं फेर देखूंगा, प्रधान आवे सै अर मैं चाल्या। ना इब क्यों जावे सै? मर्द माणसां ने देख, तेरे जिसे रांडे तो न्यू एक खाट ठा जा करें। के बात? प्रधान ने देख के धीरे भाज क्यों गया? सुसड़े में पाणी मरे था, धर्मे ते नजर थोड़ा मिला सके था। लाला जी, राम राम। राम राम भाई, राम राम। एक बीमारी गल में घले थी अर तेरी परछाई देख के भाजगी। बीमारी? प्रधान जी, यो धीरे ड्राइवर ने कह सै। बेचारा पहले ढकणे में चून घाले हांडे जा सै, ऊपर ते बिघन सिंह ना जीण देता उसने। मांगे, यो पड्या ओड़ घाट, कड्या ओड़ फालतू सै। सारे आर्यां में के बड़ के लिकड़ रह्या सै। न्यू के इन्ने बेरा सै, जो ढाण देखा खेतां में लाठी ठाए हांडे जा सै। एनिमल विरोधी दस्ता। अरे कदे चार आदमियां में भी बैठ लिया करे। भाई, यो ठीक कह सै, इसे आदमी घर घर में नहीं, गाम में भी राखण के ना होते। ये तै टूरां पे लिकड़े रहें जिब्बे बढ़िया। जै इस्यां की मेर ल्योगे अर घरां बाड़ोगे, तै नास ठावेंगे। सही कह सै भाई, अपणा तै बसाया नहीं अर बसण दूसरे का भी ना दे। पड़गी अकल में, कदे कड़का कांड भी ठा देगा। ध्यान राखिए। मांगे, तू आड़े बैठ्या सै, मेजर रणधावा घरां पहुंच लिया। अच्छा रे, रणधू छुट्टी आ लिया? ले, बावले ने बोलना भी ना आता। न्यू बोल्या करा, अक मेरा भाई सूबेदार मेजर आ गया। तेरी पाठशाला में पाछे बैठूंगा, ईब ते प्रधान भुगतेगा तन्ने। बिघन सिंह, क्यों सूधे आदमियां के गल में घल्या करे? अरे ओ धर्मे, मैं तन्ने कद मूधा सत्ता देख्या? भाई, तू तो उलझे पाछे सुलझाणा भारा हो जा सै। जबे तो लोग मेरे तै डरै सैं, ना तो कोई मेरी उधारी भी ना दे। चोखा, करे जा अपणा फार्मूला फिट, मैं चाल्या। फिटिंग तो मैं उधेड़े की बिठाऊंगा, बीड़ी मंडला के पीसे भी ना दे के जा लिया। अरे ओ प्रधान, मेरी बात तो सुणता जा, न्यू एकला माणस नै छोड़ के नी जा करै। हाँ, तू छोड़ दिया जंगल में अर तेरे पाछे लाग लिए शेर बघेरे। हाँ, या कसर भी पूरी कर दे अर छोड़ दे मन्नै जंगलां में।